देख, वामन। हाव। एक भजन। भजन करते। ओ भळच नी, हाते माईक ले बा। रात रेगी। कोण काय करत भाऊ भळच। सारा, काय केलं सारा? सापडा काय नाही, सापडा गेला गो। कायच करू सापडो। हा। फक्त उदार केली होत। हा। राम रामाची। वा रे वा। आणि आपण कसे राहायचा? देवेरो नेम ले। बस, आठ दहा आदमी गुजराती आवे तर सामाज एक तरी राम नाम कोई लेवा बा। गावी पुरा लक्ष्मी कसे नाव? छे, बुडवत माटी जाता है, काय कसं दुसरं बरकार पण लेवा कोणी। करण के बाबा, याडी बाप से, भाई बंद से, धने सारू तमाम। स्वार्थ सारू स्वार्थी वेगे, में आराम छेनी, आराम छे। आराम ये भगवाने नाम, भगवाने नाम। भगवाने नामे में आराम छे, भगवाने नामेती उद्धार, भगवाने नामेती। पाय माय पाषाण करता छे। गती मिळत कसं? पण ई हमने जमरो कोनी। कोनी जमरो? ई सारे वेगळं जमे आवच। हा। वो विचार वेगळे छे करता मन लगे छो। हा, बाबा, विचार करन देख लक्ष्मण। पण आप लू काय करो तुम? वो केरवाई महाराज वेगळं लेगलो, ये महाराज वेगळं दे। दोई माझा बोल। समजे का बोलूच बा। हा। कोणी चालू बोलले नाही। हा। हा। ठीक छे। हो। तो हमारा, हा, सीताराम महाराज को, हो, हो। हिडंबी राक्षसी। वा, वा। वो भीमेस सोबत माया कीदी। किदे, किदे, एक जना वचनबद्ध वेगो। हा। एक बेटा हे स्थानी मार्कंडेय। वाह। अब तो एक बार भोगन कोनी जाय। एक बेटा है तो पुन्हा जाय। वाह। वो प्रकारे एक वर्ष होत रहता, एक जना वो शिखंडी नामेरो सुपुत्र जन्मेन आयो। कोनी, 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 कोनी। शिखंडी कोनी। शिखंडी कोनी। हा, हा, घटोत्कच। एक ठोका जन्मेन आयो कजू। घटोत्कच जना जन्मेन आयो। जना वन छोड़ दे करे ना। अरे वाह। वो आंग्रे नगरी झालो, आंग्रे नगरी। झालो। धन्य धन्य केलो पाच पांडवेला, याडी कुंती लिले सोते माप। टाइम के पाई। वा। जेन के बाबा बकासूर, वा, एक हाळिया सवा खंडी अन्न आणि एक मणक्या। वा। सारी घरे माई बारी लगा मेरे, सारी तांडे माई एक एक घर। हा। कोनी, नगर बारी की होत। हा। बकासूर आव कधी सारे गामे धिंगाणो मचाव। हा। कोनी काय? हा। वो टेमेर माई जे घर ब्राह्मण घर। वो गरीब ब्राह्मण घर। दुसरे नंबर पर बारी आवगी। हा। कुछ जनावर एक उंदरा एक बेटाला। ओ ब्राह्मणेन एकच बेटा आणि दोई पती पत्नी, तीनच जणा रो घरे माई। जना दोई जणा रोय लागे, रोय ना लागे। याडी बाप रोरेच। रोरेच, कुंती बेटी हेरीच, बाची बाई भिक्षा मागे। याडी वाटोच। हो। अब म चले जाऊन येरून खून कोशी। येरून खून बाटी घाली। वा, वा, वा। बाप चले जाय। हो। घरे छान चलेगी। वो घरे तीनच मनक्या रे, एक बेटा, एक डोकरा, डोकरी बामण। बापेन जना के घरे शांत लेगी। वाह। अन बेटेन जना के तो। हा। ओरो येल चलेगी। येल चलेगी रे लक्ष्मण, येल चलेगी। येल उद्ध्वस्त वेगी। वाह, वाह। याडी बाप रोरे छ। रोरे। जना। याडी कुणसी सामान नी, तमे काई। कुणसी याडी ना कळवळाया रे। ए या। ए, आ तो रोयेर का हे बता, घरा आकर बोलीस काय तू? हम काय तोन बोजा वेगे? कोनी, कोनी। काय कुबाई केला गो? हमारो गामे रीत अलग छ। हाव। हा। एक राक्षस आव छ। आव छ। आज हमार बारी सवार। हा, बारी सवार हमार। आज अब हम तीन मा बेटा माहिती केन दा करता विचार आवरो छ। वा, वा, सवार केला, हमार घरे मारो मुलगा जावरो छ। हा। पण तिन्ही माहिती केन दा? याडी कुंती रे केला, आम्हीच पाच काय केला बाबा। काय याडी? तू काळजी कर मत। मार मन पाच केला गो। पाच? घर आमचा, मारे बेटा देना कुछ। हाव नी। काय काळजी कर? आज मोठे मने याडी कुंती। हो। आज मोठे मने याडी कुंती केरी छ। मोठे मने, मोठे मने ती स्वतः। याडीचा आवाज यातो शेजारीचा आवाज। स्वतः बेटे ना, स्वतः बेटा देवाळ कोई सकाय नाही। छेनी, छेनी। ये जगेर माई? छेनी रे बाबा, छेनी। काळे मुंडे माई स्वतः बेटा देवाळ कोई सकाय। हा, हा। पाव ब्राह्मणे याडी, ब्राह्मणे पत्नी समजारी छ, मार पाच छेनी। हा, मग एक दिना कुछ बाई, तू रो। मार पाच छ यार, माई एक दिना कुछ, तू काय घाबरी छी? हा, ती वरत लागे, सब नंबरच लागे रे बाबा। हा। जना ओन आनंद वेगो, आनंद वेगो। करण के छ, धन्य, धन्य केरो कुंती याडीना, स्वतः बेटा देना कुछ केरी देखो राक्षसेना। आज याडी मारे या बारे। आज बाई कधी दिटे तो? कोनी बा? आज बाई कधी दिटे तो? सीताराम महाराज पुढे कधी दिटो तू? आज बाई स्वतः बेटा देवा। आज छेनी द्या, अगर कळायला छू। बस स्टँड फेक देन डगल तरी। वो फेक देन डगल तरी वो वेगळी। वो आज जोडेन जमेनी। पण बेटा केला, मार बेटा तू चुकी दिना, वो धीर पकडा गो। वाह। आणि दुसरे दिन खरोखर राक्षस चलो, चलो रे। हॅलो। दुसरे दिन पाणी आवी ना। जे माणस नगरी रो, वो आता केला बाबा, तारो धन। अन्न सवा खंडी आणि एक रेडा आणि एक बेटा, केंद्र एक माणस कुणसो द्यावची द। जना भीमराजा तयार वेगो छ। रथे माई सवा खंडी अन्न घाली दो, एक रेडा ले दो। आणि चलो, चलो, चलो रे। झाडी जंगलेती जारो सावरिया हो, झाडी डुंगरेती। झाडी जंगलेती जारो सावरिया हो, झाडी डुंगरेती जारो सावरिया हो, झाडी डुंगरेती। झाडी डुंगरेती जारो सावरिया हो। जिसको राखे राम, उसको मारे ना कोई, जिस पास सारी दुनिया होती तो बाल न बिंगा होय। वा, वा, वा। भीमराजा। काय कर? रथेर माई बेसगो, सवा खंडी आण लेताणी। वारे वा, गाडा धकत जारो छ। जाताणी जंगलेर माई छोड दिनो। छोड दिनो। रेडा छोड दिनो चरेन। जो बापू केलागो, तार मार कर में देखू केलागो। अरे कतरा दाड़ो भूको रे बागड़ा। चालू कर दिनो खायेन। हेट मुंडी घालन चालू कर दिनो, चालू जा। बकरा राक्षस देखर हेट खावच। जना राक्षस उपरेती झाड वकडे माररो छ। भाटा पटकरो छ। भीम काई ऊंच मुंडो करेनी। थोडा थांब केला खायेन म्हणा। जरसेक रगो थाक। अरे को वेंडो मारो खाले तो म काई खाऊ? मारो तो काई छे साली सपाट करना को छे। लक्ष्मण, हा? राती चापले उठी घालरो छ। हा। भीम डावे हातेती फटको मारो। हा। तीन वेळा भुली खान पडो। हा। ई तांडो अलग से केला गो। काई करू? आज काई मारो जमे देनी भा। हा। आज खायेन मळेनी मन, आज सवार देखते नदीम जान केरो छे। असो माटी कसो आहे जी? पण हा। गमत कसरो हमार। हा। वतरा खाले मेलकाई मारे माटी। उठो। उठो हेटेती। अब केला बाद मन खाले समाधान हे जातो ना। कतके केला बा सीताराम महाराज। चलो करू केला बाबा, आज घर में शियार कताव बेचे। आग केला बा तार खांदा वेगे। हो। तार पाणी भरणी केला बाबा आदो। आदो रे बाबा। हाक मारो जशी। ये गामेरो तुकच किती मिनिटं लावून केला हो। हा। हा, ग्राउंड गडाने छी जा रे। जना। हो। मारे लागो राक्षसेन। राक्षसेन जीवेती मारना को। पकड़ो टांगे। हा? जमीन सबको। जकोणे खलास। खींची खींची लायो। आर वो रथेन बांध दिनो। आ खींची खींची लाता का मेरे सिकन छोड़ फेंक दिनो। अन जाता ये मारे घरे जाऊन सोगो, केनी कळे दिनो कोनी। जना। परबाती लोक उठे, लक्ष्मण। देख रे। ये सिकन केला बाबा। राक्षसेन कुण मारो हे भाई। हा। हा। कमाल। कमाल छे। जना तुमने जना कर भीमराजा। हा। जेन खायेन देवे देऊ माणस घरे निकाल छे। हा। जना सारी लोक वर तुलना कर रे छे। वा, वा, वा। और पगु पड़ रे छे या। हा। ए नगरी कीड काढ, कीड काढ। वो नगरी सुखी करना को सुखी। करण के छे, गिरधारी रे, तारी करवाली है बांसुरी। जन्मे ब्यावला असे। वा। गावे कीड काढवा। खरं वात छे नी। देखनी कते ती कतान कीड काढा को। वा, एक। पण आपण काई गणित रे काई है? हा। काईतरी लावा, हा। कते ती काईतरी लावा, खावा करता ही पाछी भाई। हा। चले जा रे, चले जा। अरे जा। पण गमत कस वेगी? कस वेगी रे बाबा? द्रौपद राजा। हा। द्रौपद राजा। हा। द्रौपदी। हा। स्वयंवर मांडलो छे। मांडलो छे। हेटे पाड़े होत छे। वा। माचळी ऊपर छे, चक्रे ऊपर। हा, थोडा घोर रंगो छे। फरती फरती माचळी छे। हा। बोली काई? हो। माटी फरती, फरती माटी पाणी माई देखे छ। ओरो डोळा डाव फोडे छ कसं? ओ माटी डोळा फोडे छ। माटी साम देखे छेनी। हा। हेट देखन उपरे माटी डोळा फोडे छ। हा। आन हाय धनुष्य जे वटाताणी ना, हा। उ डोळा फोड्याव छ, जे नाव द्रौपदी। वा, वा। देवाळ छ। हा। ई सवय वा चालू छ। दिना? हा। बडे बडे राजा बेटे राजा। जंगली। जना सारी सवय चालू छ। अरे जंगली आन कोसान बेटे छ वो सभार माई। वाह। ए मंडपेर माई कडीनान बेटे छ। वाह, वाह, वाह। जना काय वा? दुर्योधन, कौरव, सारी मामेले। वाह। केरी काई उपरो कोनी बाण। वो बात जमरी कोनी, सब करता प्रयत्न डिगरिया है। वाह, वाह। परंतु हाँ। कर्ण वन वटाताणी। वाह, फोडू केरो। हाँ। जना द्रौपदी काई केरी? काई केरी छ? ये बात मालूम छेनी। हाँ। ई केरो छे खावडा मालूम छेनी। छेनी, छेनी। एन म छोडी देवाळ छेनी। वाह। द्रुपद राजा केलागो, एर औलाद छेनी, आणि द्रौपदी सुद्धा केला, एन म वर करेवाळ छेनी, करेवाळ। कर्णेर अपमान वेगो, कर्ण मेलेताणी चलाव छ। बाण हेट मेलदेन चलाव छ। जना एक कैदी कोपराती उठताय ना। वा, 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 वा। काय के? वनवासी वने माई कपडा सोई छेनी, दाढी आतरी आतरी वतरी। जना, वा। अर्जुन आंग चलो जारो छ। अरे वा या। जना लोक हासरे देखताणी कैदी केला कतेती आये भा। वा, भाई रो, कोण छे? भाई रो दर्शन ले लो। पण पाच पांडवेर दर्शन, धर्मराजा दर्शन लेताणी ना। वा, वा, वा। ओ, धनुष्य दर्शन। ओगु पडताणी ना। हाते माई धनुष्य लेताणी। वा रे वा। फरती माचळी रो डोळा फोडा रे। अब आपण हाई जारो चालतो चालतो जे मार मार करतो हाते माईती निसट जावो भा। वाह। और सीमे पर आज बाउंड्री पर आपण मिलिटरी कतरा ट्रेनिंग देरे छा। वात जमरी कोनी, पण ई फरती मारी पाणी माई देवता डोळा फोड नाखो। वाह, वाह, वाह। जना द्रुपद राजा, तो अर्जुनेर माळ घाल दिनो। घाल दिनो। जना पण अर्जुन से राजा लोक प्रेम केला ले, जोगीन केला को माळ घाल दिनो माटी। ऋषि माय आवगे। आवगे, आवगे। जना, हाँ। कौरव पांडव फिरा गे जाओ। कैदी मेरे झगड़ा को, हाँ। सारी कौरव भी ऋषि माय आवगे, वाह। लढाई करेन लगे। हातेर माई धनुष्य ले ले। वंदून भी आवा अपमान करना को हमार करता है, भी सावरी। वाह। ये पांडव देखा था केला को। पांडव करो। वो ऋषि तावेर माई जारे छ। हाँ। आणि पांडव द्रौपदी लेताणी एक चक्र नगरी जारे छ। वाह। एक चक्र नगरी जारे छ। आणि द्रौपदी सोबतेर माई छ, याडी घरेर माई छ, याडी घरे। याडी काई करे छ? ए या, हम एक वस्तू लाया था, एक वस्तू। जना याडी काई केला? वाह। रोज केला वो काई बी लाव छ। हा। पाची भाईन खालो केला था। हा। याडी पाची भाईन लेलो करन केलं। हा। रोज लावता पाची भाईन लेलो केलं। हा। पण आज बी याडी काई केली, वो द्रौपदी दिती कोनी। हा। काई लाय करन पूछी कोनी। कोनी पूछ रे बा। लायचो? पाची भाई बळन लेलो। बळन लेलो के दिनी। वाह। पाची भाई बळन लेलो के दिनी। आओ। याडी सवाल छुटगो। हा। जना, काय हो? वो पेचेर माई पडगे, पुन्हा याडी द्रौपदी समोर लान हुक्कर दिले। हा। याडी हाई वस्तू लाय, हाई वस्तू लाय। बेटा, ये कुण सवय माई जीतो छ, वन देना को केला। जना अर्जुन काई क्यो, याडी, म जरी जीतो हूँ, तारो शब्द चलेगो छ। वा, वा। सारी मेल लेलो। हम सारी मेल लिया केला भाई, सारी मेल हम। लिया। जना द्रौपदी याडी कुंतीन चिंता पड़ी गया, भगवान जी, मन वात कूं कोनी। पण ढेर समझायेर प्रयत्न कीदी। वा, वा, वा। वो पांच भाई मानरे कोनी, मानरे ना। कोनी। जना राजा द्रुपद पांच जना सोबत वाया कूं कर दिए? हा। कर दिए काई? कोनी। जना द्रुपद राजा पांच जना सोबत वाया कूं करिया? जना द्रुपद राजा कन चले जाय, चले जाय। अरे। पांच भाई सोबत केला वाया कर राजा। राजा द्रुपद केला असो कधी घडोच? असो कधी घडोच? कोनी। एक छोरी पांच जना सोबत वाया का असो कधी घडोच? ही वात कदापि जम्या छे, जम्या छे। पण वो जागे वो मिठाई। हमार जे वात छ, हमार याडी जबान चलेगी छ, ई तो करणो आग चार माणस बेसताणी, वो पाची भाई सोबत द्रौपदी वाया केले, आणि वोनू दन ठेराय दी मिना। 21 तारीख, एक एक। हा, दी मिना 12 दन एक एक, एक एक रिय, असे प्रकारे दन ठेराय। आणि वो द्रौपदी पांचाळी करताणी पाच जणा सोबत वाया केली, वाया। अरे। पण द्रुपद राजा, द्रुपद नगरी माई आता रे लागला, द्रुपद राजा काही कम कोनी र। राजा द्रुपद, ओन काही कमी कोनी र, जना ओन एक, ओ इंद्रप्रस्थ नगरी माई, ओन एक राज्य बणाताणी न, ओन एक घर बांधताणी दे नाको आणि वो जागे वो पाच भाई सुखी संसार करे छ। पण ई वात कौरवेन देखवारी कोनी, देखवारी कोनी। ओ रे। जना, वो तो वात वेगी, वो तो मयासुरे सोबत युद्ध, मयासुरे साथ दिने, मयासुरे साथ दिने ना, मयासुर केला म तमेन चीज कर दूं छु भा। ई कदापि तमार ध्यान में रही जाय। जना वो एक मय सभा बांधिनो, आणि मय सभा बांधिनो जना वो मय सभा में वाह। जत पाणी छ, जत पाणी छ, वत जमीन दिखाई छ। वाह, वाह। जत जमीन छ, वत पाणी दिखाई छ। हा। असे प्रकारे रचना कीदो आणि मय सभा बांधिनो। मय सभा बांधे बादे मय सभा भर नाको धर्मराजा आणि मय सभा माई भर नाको, सारी लोकुन बलाय जना दुर्योधन ए कौरव जारे छ, देखे सारू जारे छ। जना दुर्योधन जत पाणी दूर छ काई, वत पाणी छ करताणी ये कपडा ऊंचो करो, ऊंचो रे। जना द्रौपदी काई किवा मन? सोबन दिसारो मन आगावेलो छोरा, सोबन दिसारो मन आगावेलो छोरा। सोबन दिसारो मन आगावेलो, सोबन दिसारो मन आगावेलो छोरा। द्रौपदी हाजिरे घर क्या होगा? द्रौपदी आज केला मन सोबो केला बा, आंधळे छोरा करताणी सोबन दिकाय केला गो। वा, वा। आणि द्रौपदी हास दिदी। देवर करताणी टिंगल कर नाकी। पण वो देवर केतर हासी। वा। पण वात कळजे लागी, वात कळजे ना। मन आंधळे छोरा करन सोबन दिकाय करन की। पण तारा एक दन बदलो फेडियूं करन वतेती दुर्योधन घरेन चलेगो। दुर्योधन घरेन चलेगो। रिसेती पण ओर मातेर माई रिस जारी गो, रिस जारी गो। पण नमन करता हूँ मय सभा चालू र, पण नारद स्वामी आता केला बाबा। स्वर्गेर माई पंडू राजान कोई यमलोक दुसरे त्रास करायचो कोई पंडू राजान देखवारो कोनी। यमलोक में स्वर्गलोक में जाओ रहू। हा, पंडू राजान कोणसी वाते त्रास न र, पंडू राजान कोणसी खायर कमी कोनी र। कोनी र। पण दुसरेन जे यातना करेलो, ई वात कोण देखवारी कोनी। वा, वा। जना उ केला मन आतेती आंग जाय सारू ये जागे मन रेर कोनी भागला को अतरी वेदना लोकुन एक करेच। हा। ई मन सहन कोनी वेरो आणि मन आतेती आंग जाय सारू काई करू लागे। वा। जना ब्रह्माजी भगवान केला गो, केला गो, तो ना तारी बेट बेटा जना राजसूय यज्ञ करिय। जना तू आतेती आंग जायची, आंग जाय। ई वात पंडू राजा, ओ नारद स्वामी केला गो जाय मा बेट बेटा का ये सभा। मय सभा जे छ, एम राजश्री यज्ञ माई। वाह। या राजश्री यज्ञ मोड आणि राजश्री यज्ञ करे लगा करता यो नारद स्वामी मेलो, नारद स्वामी नाम। मेलो। जना नारद स्वामी आताणीन, स्वर्गेती आताणीन, वो धर्मराजान करो, राजा धर्मा, तार बापेर पत्रिका छ आणि राजश्री यज्ञ करे छ। खर वात छ। वाह। राजश्री यज्ञ करे छ, पण राजश्री यज्ञ करे सारू काई लागत छ? खूप अन्न धन द्रव्य लागत बाबा। आवडा हाई तेरी करेन कतरा खर्च आय छ। हाव। दोन तो भार दबा मेलते म्हणून पण काई छ। कसो यज्ञ रचेन तुला मालम र। जना? हाव। बलान लियाओ रे भगवानेना। ए बलान लियाओ रे भगवाने। ए बलान लियाओ रे भगवाने। जना धर्मराजा केरो तो अर्जुनेना, जना अर्जुना आणि कृष्ण परमात्मान बलायला व सल्ला लेताणी आपण राजसी यज्ञ करा। वरे अंगाडी कृष्ण परमात्मान जरासंघेर चिती आमेली छ। वाह। राजा जरासंघेर चिती आमेली छ आणि राजा जरासंघ ओन केमेलो, बाबा कृष्ण परमात्मा। हो। तार माई जर ताकत विये, हो। माती लढेन आजो, म तोन आमंत्रण देलो छु। वाह, वाह, वाह। आणि मार राज खोस लेजो। हा। आणि मग तो, आणि तार माई तू हार जायस तो तार राज हार जाय, म हार जाय तो मार राज हार जाय, करता चिती लखन देलो छ। कृष्ण परमात्मा ब्राह्मणी का आवाज दिगे कोणती कृष्ण परमात्मा। धर्मेर बी चिती वर चलेगी सरकार में। अब कृष्ण परमात्मा जे शूरवीर पण स्वतः लढ। हा। तो ये जगेर माई कलंक लाग जाच। हा, हा, हा। करताय वो पंडू राजा छिजारून केरो छ। भगवान उंतेर कारण काम करा लेले भक्ती। हा। वो निमत सापडगी। राजश्री यज्ञ करे सारू बलायेन आये छ। जना, ओन केन लागो, केन जना। वाटेन मान रे दयाळू। आणि वाटेन मान रे। आणि वाटेन मान रे दयाळू। वाटेन मान। धोंडीबा हरला राठोड। ये हमार बाबू भैया, मोटो भाई, ये सामती 21 रुपया बहुमान तो अत्यंत पंढरीनाथ महाराज की जय। मन मालूम छ, तालीम करन ठाले गे तो जना हमें चांस आये छ। हा, टाइम भी संपत आवो छ। कृष्ण परमात्मा कन अर्जुन जाताणी जना चिठी दे छ। जना कृष्ण परमात्मा रथेर माई बेसताणी धर्मराजा कन चलो, चलो ले। श्रवण केला महाराज। तार यज्ञ हे जाव सफल। यज्ञ सारू धन, दौलत, प्रॉपर्टी सब मळ जाव छ। वा, वा, वा। अन्न धन सब मळ जाव छ। हा। पण तो फक्त एक जरासंगेती लढू लागत, लढू। आणि ओन मारेरो काही पाप छेई केला हो। छेनी, छेनी। 22,000 लोकून कोड मेलो राजानो। आणि ऊ केला हो महादेव मुंडा काटेवाळो छ। आणि आपण सरीक असे लोक एक सतयुगेर माई, द्वापार युगेर माई आपण सरीक लोक रेर बाजर माई वतरा लोकून जरा काट नाकिय। वा। महादेव मुंडा ना आहे, आपणो काई बी जत्रे वाळ छ। बरोबर। करन जरासंगेन मारे, जरासंगेन मारे। करताय सला, कृष्ण परमात्मा वन सला देरो, सला दे। देरो। हा।